मस्त स्पेशल देसी पुलाव घर के। अभी ये देखावत हे, चल बता रे टेस्ट। अच्छा है। मुँह जर गे संगवारी हो। पर तोला कैसे लगिस हे? चलो। अच्छा लगत हे। यहाँ दे मौसी के शादी होय तेकर एल्बम ला देखो, यही तो हो मैं यहाँ। यही नानचुक, यहाँ दे हो एक ठन। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है मोर आज के एक नया ब्लॉग वीडियो में, वो भी शाम को संगवारी हो। काबर के संगवारी हो, आज जात हन हमन नानी घर से वापस और इकर घर जात हन संगवारी हो। अभी हमन ह कौन गाँव में रहिथे तेला आप मन ला आगे वीडियो में दिखाऊंगा, अपन देख के समझ जाहू, ठीक है। और बैग वगैरह दे रखा खा गए हवे। ये दे मोर बैग, कॉपी, बस कॉपी ला हूँ। ये दे मधु भी रेडी हो गए। और तीन अभी टमाटर लाए बर गे रहूँ संगवारी हो, तो टमाटर वगैरह ला हूँ। अपन बने रहो संगवारी हो, ब्लॉग में कैसे हो गई मोबाइल। अभी मार्केट से आहूँ ना, तो देख सकते। चलो, छोड़ ना, अभी का बांधत हस या? नहीं, गर्मी है, मैं खुद नहीं बांधे, मैं इसी गे रहूँ बिना स्कार्फ के। बस। ठीक। तो संगवारी बने रहो ब्लॉग में, चलथन अभी हमन घर की ओर। संगवारी अभी हमन आ गए हन मौसी के घर में, देख सकते हो ये। आवाज ला कम करिए। और संगवारी हो दे, इकर घर कॉमेडी वीडियो चलात हे। देख क्या कुछ बोलना चाह रहे हो हमारे ब्लॉग में? नहीं बोलना चाहते? कैसे लगत घर आके? नानी सन कैसे लागत रहिस? अरे संगवारी हो मधु, ते कुछ बोलना चाहत हस? मेरे घर बने टाइम अलग ही एकदम लॉन्च हो रही और हमन आए हैं संगवारी हो तो प्लास्टर नहीं होय इतना, आप मन मैसेज डाला हमारे ब्लॉग में दिखाया है। अभी ना ये मस्त टाइल्स वगैरह लग गई है पूरा। वॉशरूम है यहीं पास, यहाँ की सीढ़ी, एती रूम वगैरह है, अरे टीवी। और संगवारी मन दिखाते हैं, मन है ना जियो फाइबर लगाए है नया। दे में लगा, अच्छा लगा है, गाना ना लगा मस्त। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। हादे मन कौन बनाए रे? हादे मन कौन बनाए रे ड्राइंग ला? वो तो एक ठो देविस के, एक ठो पूनम के, हिरन वाले हा। मोरे। पूनम के, अउ ये हा देविस के। अच्छा, बने बुनाए वाले हर ना? हाँ, हाँ। मेरे संग ओकर दीवाने। सील लगता है काफी। हैं? इनाम मिले तो वहीं पे दिखा। हाँ, दिखा। संगवारी हम ला इनाम। अरे तो सर्च वाले ला ना, सर्च वाले। तुम कुछ बोलना चाह रहे हो? तुम नहीं बोलना चाह रहे हो? कैसे लगिस गाँव घूम के? ये बेस्ट अवार्ड वाले स्कूल के नाम के, और ये पेंटिंग के देविस के। ये तो संगवारी अवार्ड मिले हे। ए उल्टा के। बेस्ट यूनिफॉर्म के कदे हरे? मोर। ये है मोर। आई ते बेस्ट पहनथे। में अनुशासन रखे ही। संगवारी अनुशासन देख लो एकर। अरे यार, अनुशासन ही नहीं अभी है। चल, चल उधर। ते दू चोटी नहीं करे हसी है। अया। ए संगवारी दू चोटी मिले है ना। हाँ संगवारी दिखाऊँ आप मन ला कभी। ये दे, अउ तोर ला रे, तोला का चीज की मिले? ड्राइंग। एला ड्राइंग की मिले संगवारी हे दे। लिखा है तो नाम रे? नहीं लिखा है। तो तोला थर्ड मिले है रे। तोर पर दू झन आइस ना, ओमन बनाए नहीं रहिसे। हाँ। पूरा ना मन है ना, दूसरा बनाए दे रहिसे। तेकर से तुम फर्स्ट सेकंड आए। ए, थर्ड आ गए का? हाँ। मैं दो बार बनाता हूँ, मोला नहीं रहिसे। मैं नहीं बनाता। तो संगवारी हो बने रहो ब्लॉग में आप। संगवारी आप मन एक चीज दिखाऊं, मैं ना टीवी में आवाज नानी ब्यूटीफुल, ब्यूटीफुल नानी। यहाँ से हमर नानी आ गए, ए, मैं टीवी में आ गए हो संगवारी हो। तो आप वाला भी होता है सबसे। ए, मैं टीवी में आ गए ना। संगवारी हमन ब्लॉग ला एंजॉय करत हन, शादी वाले, शादी में गए रहे ते ब्लॉग ला भी टीवी में देखत हन मस्त से। ए संगवारी हो, मैं आ गए हूँ। अच्छा लग रहा है संगवारी अपन ब्लॉग ला देखिए। एक पिंपल हो गए, देख तो रे फेस ला, देख तो। पिंपल असन हो यार, हमर नानी देख ना। यहाँ दे मौसी के शादी होय तेकर एल्बम ला देखो, यही तो हो मैं हाँ। यही नानचुक, यहाँ दे हो एक ठन। ए मौसी हरे देखो संगवारी, अभी कैसे दिखत है, पहली कैसे दिखत है, अभी अलग दिखत है। तोर माँ मन के तको हे। हाँ। हाँ, देखत जा, पूरा हे। ओती चालू कर, ओती, ओती। हाँ। ये दे। यही दे, यहाँ दे संगवारी हो, मैं तो बड़ा कन हो, ये दे। मैं धरे के ए दे, ए दे, यहाँ दे। यही दऊ। मैं हाँ रे, सब जगह मिहिच हो। ते नहीं यार। संगवारी हो, ओकर मुँह हे होगे, मैं नहीं हो कि के। हमन संगवारी हो अभी अंजू दीदी के शादी के देखत हन। तो संगवारी हो अभी अपन आहन मौसी यहाँ, मौसी घर ना ऊपर छत में आहन, देखो एकर घर। यहाँ दे ऊपर में उहे मस्त रूम। ऊपर में वॉशरूम है। का वो होया? फल्ली दिखत नहीं है यार, देख। फल्ली है बे? त ये तो फल्ली पेड़ है। फल्ली पेड़ है कथे संगवारी हो। अरे फल्ली दिखत तो है। फल्ली। ये तो मेथी असन दिखथे। फल्ली हरे बेटी। मेथी असन दिखत लेकिन ना। पापा, मिर्चा पेड़ भी है उधर, देखो। का का पेड़ है? और ये क्या सौंफ पेड़ कथे ना पापा? अजवाइन। ए हा। रुक ना बेटी, वो में पानी अजवाइन पेड़। कूलर में खाली कर करके दे ना। तब डालबे। और इसे अजवाइन कस लगत है। अजवाइन के जगह पत्ता डालना चाहिए। किस्मत में नहीं लगा। यहाँ दी, यहाँ दी मन दी कत्तेक खुला संगवारी हो, देखो तो कत्तेक आमा खुला सिखा है हमर मौसी। बहुत बड़ी। प्याज। नहीं, नहीं, पापल वाला। यहाँ देकर ऊपर में कैसे हो गए? यहाँ नहीं सोते संगवारी हो मन हा। कत्ता झांझ लगत है कि यहाँ एकदम ज्यादा गर्मी है। संगवारी ऊपर में किचन घलो हवे, मौसी घर। गाहत दे कैसन सामान रखा है, अभी ये यूज नहीं करना तो पूरा कूड़ा है अभी मन में, सामान वगैरह रखा है ना। ते रहितेस नहीं है यहाँ अकेला, ऊपर में अकेला नहीं रहितेस। यहाँ तो संगवारी हो मन ह अब्बड़ मसूर, यहाँ मसूर खा लेथे नहीं कने। कुछ है तो। दाल, बड़ी। खाबे को बोला। कैसे सूखा है? हम तो जाने। मैं आमा खुला खाता हूँ, अब्बड़ है। आमा खुला लो। खाते। बन रहा संगवारी ब्लॉग में आगे दिखाता हूँ अपन। टाकीज में कहाँ थी? संगवारी में बेचारी बिलवी बिलवी कहात ना तो। टाकीज में एकर आँखी अउ दांत भर दिखत रहिस हे। चल। बेचारी के बेइज्जती करवा संगवारी हो देखा। अरे, ते भारी गोरा दिखत हे। चमकथम, पूरा टाकीज में चमकथम। कब के भारी झगड़ा होथे संगवारी हो देखो। मीनू वीडियो बनावा। संगवारी हो देखो। मैं कूलर लेके आई हूँ। चाबी कहाँ है गई? अच्छा लगता है, देखो ये। हर साल तुम बिल्कुल यही करते हो। स्कूल खुलने से एक दिन पहले तुम पूरा घर तो मोला अच्छा लगता है। का हरे? वाह, महुला। संगवारी देखा तो मैं अकेला खात मोला निकले। अही देवत मोर बहिनी, देखा तो संगवारी कतकी बड़ दे हे। पुरौनी हरे का? अभी हमन लोड़े मन देखत हन संगवारी, फिर खाना खाबो। हमर का बने पता, मछली सब्जी बने। पूनम देखत हो कहाँ झूलत हे। हमन आहन अभी झूले बर। देखो संगवारी, हमन कैसे सीधा इसे झूलथे। देखो, देख संगवारी, ऐसे झूलथे। संगवारी ट्रेनिंग हो गई, ट्री पूरा। हदे मन बैठी हे मौसी मन। अभी गार्डन आ संगवारी। कंते तंते रथे। हाथ दुकर घर हे संगवारी, वही पास में गार्डन हे, मस्त हे गार्डन हे। अंधियार में अच्छा नहीं आत हे। तो संगवारी बने रहो ब्लॉग में, सुबह दिखाबो आप। संगवारी हमन ला देखत हो, एक ठन झुल्ला मन टूट गे हे। आई मन हे एक भयानक पानी भर जाती है। झुल्ला कैसे? मजा संगवारी हो। चल उधर भी। नहीं, उधर बिलवा का समाप्त करा। संगवारी रे, बिलई बिलई के बेचारे। अब वो आगू में पड़ी। संगवारी हो, पूजा हो गए हवे, अब मौसी हमर मन बर पुलाव बनाए हे, देखो। पुलाव देखा, पुलाव। ये देखो, मस्त स्पेशल देसी पुलाव घर के। ए दे मौसिया, एकर आईफोन संगवारी हो, देखो। थाली में निकाला। यहाँ ते सुते संगवारी हो, देखा दे पुलाव ला मुंह में पानी आवत हे। हाँ पूनम, संगवारी हो मन सुबह से नाश्ता नहीं करे, अभी खाही। अउ कूलर में करंट आ गए, चेक करके दिखा तुम्हें। ए! ए ढीला के मत जा। इधर मत रे, मार दी तोर पापा। संगवारी हो देखो, नहीं याद करे हवे। नहीं है, ओती करा, देख लाल लाल बरत। नहीं बरत है। थोड़ा थोड़ा। एती का नहीं थी, अउ आगे ले गए। वो बरत। बस हो गए, हो गए भैया, सही मार दी तो हो जाही। अउ संगवारी हो मन विवाह एपिसोड देखे फेवरेट। शरीर में करंट देखा संगवारी हो, देखा था। नहीं है संगवारी हो, देखो इसने मजाक करत हे ना, दिखा। देखो, एला दबाथे ना, तेकर सेती एदे करंट लगथे। अउ एला दबाबे त नहीं। नहीं रे, लाल के हे, में करंट हे। देख ले, एला दबाबे ना तब इससे लगथे। देख ले। ये देख। अब नहीं बता पाबे ना, एला बिसरा, त नहीं लगे। ये दे संगवारी हो। सब्जी डाला नहीं ना, नहीं मत डाल। क्या? ये दे संगवारी हो, मस्त वेजिटेबल वाले पुलाव हो रहे हैं। भाई चम्मच ला। रुक ना रे, फोटो खींचूं। तो संगवारी बने रहो। अभी ये देखावत हे, चल बता रे टेस्ट। अच्छा है। मुंह जर के संगवारी हो। रिएक्शन देखो एकर। टेस्टी। एला देखा तो संगवारी पढ़त पढ़त ए हा। अइसने कोन खाथे रे? बंद कर लो, बंद। विद्या जाथे कथे खोले से। देख, ऐसे पढ़ाई होता है। अरे सब्जी। मीनू दीदी। हाँ। इसको ऐसे ऐसे करते हैं हम इसको ऐसे। देखा तो संगवारी कैसे करत टूरा। ते नहीं खाथस? हाँ, देख, खाए ल धर ले संगवारी, तोला कैसे लगिस हे? चलो। अच्छा लगत हे। तो संगवारी, फाइनली हमन आ गए हैं मौसी घर से वापस घर, और एक हफ्ता टूर करे हैं, ओकर बाद जाके आज आकर बड्स के बैटरी पूरा लो हो चुके हैं। और तो संगवारी हो, भाजी ला हे और भाटा, पटवा भाजी हरे। मधु साफ वाफ कर निकालत निकालत हे बैग वैग से। तो संगवारी हो, हमर ब्लॉग ला आज के यहीं एंड करते हैं। मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग के साथ। हमर ब्लॉग कैसे लगी कमेंट करके जरूर बताओ। तो अभी के लिए जय छत्तीसगढ़।